नमस्ते दोस्तों। आज मैं गारी सुना रही हूँ। शादी में हर तरह का रस्में होती है, एक गाली का भी होता है। और समधी लोग जब खाना खाने बैठते हैं और उस समय गाली नहीं सुनाया जाए तो खाना अच्छा नहीं लगता है, अधूरा ही रह जाता है। इसलिए गाली सुनाने का एक परंपरा है। आइए आप लोग सुनिए, मैं सुना रही हूँ। अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर ज़रूर कीजिएगा। हम त सुने ना समधी के बहिनी पढ़ल हई ना। हम त सुने ना समधी के बहिनी पढ़ल हई ना। अब इंग्लिश में बाड़ी कमजोर हो कि उनका ट्यूशन लेवे के पड़ी। अब इंग्लिश में बाड़ी कमजोर हो कि उनका ट्यूशन लेवे के पड़ी। हम त सुनी ना अगुआ के बहिनी पढ़ल हई ना। हम त सुनी ना अगुआ के बहिनी पढ़ल हई ना। अब इंग्लिश में बाड़ी कमजोर हो कि उनका ट्यूशन लेवे के पड़ी। अब इंग्लिश में बाड़ी कमजोर हो कि उनका ट्यूशन लेवे के पड़ी। अब हमारो कवन भैया ट्यूशन मास्टर हवे ना। अब हमारो कवन भैया ट्यूशन मास्टर हवे ना। अब ट्यूशन के फीस बड़ा तीत हो कि उन एगो चुम देवे के पड़ी। अब ट्यूशन के फीस बड़ा तीत हो कि एगो चुमा देवे के पड़ी। हम त सुनी ना कवन के बहिनी पढ़ल हई ना। हम त सुनी ना कवन के बहिनी पढ़ल हई ना। अब इंग्लिश में बाड़ी कमजोर हो कि उनका ट्यूशन लेवे के पड़ी। अब इंग्लिश में बाड़ी कमजोर हो कि उनका ट्यूशन लेवे के पड़ी।